नमस्ते। तुस दिक्खा दे ओ the news room 24 आवाज ते अ'ऊं आं पवन शर्मा। नमीं सरकार ते लोकें दे मुद्दे, इक नमें एपिसोड च तुं'दा मता मता स्वागत। प्रोग्राम गी पूरा दिक्खना, लाइक करना, शेयर करना, कमेंट्स करना और प्रोग्राम गी ज्यादा कोला ज्यादा दूर तक लोकें कोल पजाओ, ताकि उत्थूं दे मुद्दे बी साढ़े कोल आन ते अस अपने प्रोग्राम च शामिल करचै। एह् programme powered by Shri Sai Ram enterprises, जेह्ड़े वंडर सीमेंट दे C&F ने कठुआ च। खबर दे विच ऐड चला दी ऐ, उं'दा मोबाइल नंबर ते नांऽ लिखे दा, तुस उं'दे नाल कंटैक्ट करी सकदे ओ। सीमेंट अच्छा ऐ मकान बनाने आस्तै। जम्मू च गर्मी पवा दी ऐ, प्रोग्राम गी अग्गें बधाने आं गर्मी दी खबर कन्नै। शैल गर्मी पवा दी, लेकिन डोडा किश्तवाड़ च थोह्ड़ी राहत ऐ, उत्थै शैल बरखा लग्गी दी ऐ। हिमाचल च ओले बी पवा दे न, लेकिन डोडा किश्तवाड़ दे विच अज्ज शैल बरखा लग्गी ऐ। शिवम ठाकुर ने उत्थूं दे, उ'नें सानूं इक वीडियो भेजेआ ऐ, जेह्दे च बारिश दा तुस नज़ारा लेई सकदे ओ, लेकिन कन्नै कन्नै ओह् बी लिखा दे न कि गेहूं दी फसल जेह्ड़ी कट्टने दी कगार पर ही, ओह् ज्यादा मैक्सिमम खराब होई ऐ, नुकसान होया बड़ा ज्यादा। लेकिन एह् ऐ कि बारिश लग्गी दी ऐ ते जम्मू दे विच टैम्परेचर हाई ऐ, बुरा हाल ऐ ते बच्चे करला दे न, सब लोक करला दे न कि जल्दी कोला जल्दी सानूं छुट्टियां पाओ। इक साढ़े कोल मैसेज पाए दा सानूं इक शीना मैडम ने, ते ओह्दे कन्नै कन्नै ने निशा शर्मा खौड़ तू, शीना रैना जम्मू तू, विजय ललित शर्मा एह् ने सांबा तू। एह् लिखा दे न कि केवी स्कूल च ते एपीएस स्कूलें च छुट्टियां पेदियां न ते स्टेट बोर्ड गी बी छुट्टियां पानियां चाहिदियां न। बच्चें दा इस गर्मी दे बिच स्कूल जाने च मन नेईं करदा, बड़ी परेशानी बच्चें गी आ दी ऐ। इस करियै डिपार्टमेंट जेह्ड़ा जल्दी कोला जल्दी छुट्टियां पाई ओड़ै, ऑनलाइन क्लासां शुरू करी लै ताकि बच्चें दी पढ़ाई बी खराब निं होऐ। हून अग्गें इक वीडियो होर दस्सने आं तुसें गी। एह् वीडियो ऐ बार्डर इलाके दा, खौड़ दा, छंब इलाके दा। उत्थै कांग्रेस दे इक नेता न बुद्धराज शर्मा जी। बुद्धराज शर्मा होरें अपनी टीम कन्नै जोगमा, बट्टल, मकेड़ी, सेरी, पल्ली, कमाला, दाखर ते बड़ो, इ'नें ग्राएं दे बिच दौरा कीता और लोकें आखेआ ऐ कि अस इंडियन आर्मी दे कन्नै अज्ज बी कंधे कन्नै कंधा मलाइयै खड़ोते दे आं। अगर पाकिस्तान कन्नै दोबारा युद्ध दी जरूरत पौंदी ऐ ते अस पूरे ग्रां दे लोक जेह्ड़े फौज दे कन्नै आं, लेकिन सरकार साढ़े आस्तै इत्थै इस इलाके दे बिच बंकर बनाई दी ऐ ताकि सानूं कोई परेशानी निं होऐ। बंकरें दी डिमांड हर जगह दा, लेकिन इत्थै कांग्रेस दे युवा नेता जेह्ड़े गेदे हे, जेह्ड़े बोधराज शर्मा, इ'नेंगी जिसलै उ'नें दस्सेआ ते उ'नें आखेआ कि एह् गल्ल प्रशासन तोड़ी पजाई जा ताकि बंकर इस इलाके दे बिच लोकें गी मिली जान, ताकि कोई परेशानी ज्यादा नेईं होऐ। भारत माता की! Indian army! Indian army! Indian army! Bharat माता की! भारत माता की! भारत माता की! So wet it down, get your money up. I put money down. Same to us. We dealing with things you ain't seen before. We feeling the cement जीतेगा, फर्क नजर आएगा। वंडर सीमेंट, फर्क नजर आएगा। Plenty of in this bitch, I'm out. Wonder cement use करो। अगला साढ़े कोल इक वीडियो आए दा ऐ। एह् वीडियो ऐ मनवाल तू सरूईंसर जेह्ड़ी गड्डी चलदी ऐ, ओह् बिच रस्ते च गै सुआरी तुआरी ओड़दी ऐ संगर ग्रां बिच, अग्गें निं जंदी। ड्राइवर दी अपनी मर्जी ऐ। ते रश इन्ना, ओवरलोडिंग दिक्खो तुस, इक इक मेटाडोर दे उप्पर कोई 150-150 लोक न, अंदर बी भरोचे दे, उप्पर बी चढ़े दे, वीडियो तुस दिक्खी सकदे ओ। बड़ी परेशानी ऐ। और केई बारी लोकें उत्थूं दा जेह्ड़ा ऑब्जैक्शन बी कीती ऐ, लेकिन ड्राइवर मनदे गै नेईं। अद्ध बश्कार जाइयै संगर दे बिच छड्डी ओड़दे, उत्थूं बापस आई जंदे। स्हेई जगह पर जेह्ड़ा अपनी डैस्टिनेशन ऐ, उत्थै गड्डी निं पजांदे। एह् ग्रां न उत्थूं दे, नगोला, चुलाना, संगर, बड़गा, चक्क, चिल्ला, दब्बड़, इ'नें लोकें सानूं एह् वीडियो भेजे दा ऐ कि एसएसपी ट्रैफिक थोह्ड़ा ध्यान देन इद्धर। अगर कोई हादसा होई जा ते बड़ा ज्यादा नुकसान होना, क्योंकि गड्डी टैमा दी निं चलदी और पूरी लोड होइयै, ओवरलोड होइयै चलदी ऐ और अद्ध बश्कार छड्डी ओड़दी, संगर तक, ग्रां तक पूरी निं पुजदी। जबकि गड्डी दा जेह्ड़ा रूट ऐ, ओह् ऐ, ओवरलोड बड़ी ऐ ते गड्डी दा जेह्ड़ा रूट ऐ, ओह् ऐ मनवाल तू सरूईंसर। पूरी जगह गड्डी जानी चाहिदी ऐ, रस्ते च संगर कोल गड्डी खाली करियै ड्राइवर आई जंदे न, अग्गें सुआरियां घटी जंदियां ते अग्गें जंदे गै नेईं। ते एह् उ'नें एसएसपी ट्रैफिक जम्मू कन्नै अपील कीती दी ऐ कि ओह् इस बक्खी थोह्ड़ा ध्यान देन। ते अस बी एह् वीडियो एसएसपी ट्रैफिक कोल भेजगे कि भाई अपनी जेह्ड़ी रूरल टीम ऐ, उ'नेंगी आखेआ जा कि ओह् एह् चैक करन। ओह्दे बाद च संजीव शर्मा होर ने, इंदी डिमांड ऐ कि एसआरटीसी बस ते ई बस जेह्ड़ी ऐ, एह्दे च महिलाएं गी जेह्ड़ा कराया ऐ, एह् माफ ऐ। क्या जेह्ड़ियां महिलाएं जेह्ड़ियां एसआरटीसी ते ई बस दे बिच, ई बस ते चलो जम्मू च गै चलदी ऐ, लेकिन जेह्ड़ियां उधमपुर तोड़ी जंदी ऐ, क्या उत्थै तोड़ी बी कराया माफ ऐ? ते मेरे ख्याल च ओह् बी केह्ड़ा कराया माफ ऐ। लेकिन एसआरटीसी दी बस लखनपुर तोड़ी, ओह्दे बाद अगर तुसें आउट ऑफ स्टेट जाना ते तुसें कराया पे करने पौना। महिलाएं दा कराया माफ ऐ खाली अपने जम्मू रीजन दे बिच जेह्ड़ियां इत्थै गड्डियां चला दियां सरकारी। आउट ऑफ स्टेट जंदे ओ जां कश्मीर जंदे ओ, तुसें गी कराया पे करने पौना। एह् संजीव जी, तुसें जेह्ड़ा मुद्दा भेजे दा, ओह्दा एह् जवाब ऐ। ओह्दे बाद च साढ़े कोल एलजी विजिट कीता अज्ज उ'नें, एलजी साहब ने पुंछ दे बिच, मनोज सिन्हा जेह्ड़े साढ़े लेफ्टिनेंट गवर्नर ने, अज्ज उ'नें नंगाली साहब जाइयै उत्थै दर्शन बी कीते न, मत्था बी टेकेआ ऐ, शांति दी दुआ बी कीती ऐ। उ'नें लोकें बी मिले न जेह्ड़े इस घड़ी शैलिंग जेह्ड़ी पाकिस्तान दी बक्खी दा कीती दी ही, जेह्ड़ी उत्थै तबाही होई दी ऐ, और उं'दे आस्तै उ'नें आखेआ कि अस इक घर दे बंदे गी सरकारी नौकरी और उचित मुआवजा बी देगे। दूआ, फौज दे कन्नै बी मिले न, जेह्ड़े फौजी उत्थै डिप्यूट न, जेह्ड़े एलओसी दे उप्पर लगातार पाकिस्तान दा मुकाबला करा दे, उं'दा बी उ'नें हौसला बधाया। ओह्दे बाद च इक ओह् साढ़े कोल होर वीडियो आए दा, एह् ऐ डीआईजी जम्मू हैडक्वार्टर शिव कुमार शर्मा दे आफिस तों डीएसपी अरविंद संब्याल ने, एह् गेदे हे चुलाना जेह्ड़ा स्कूल ऐ डंसाल दे बिच, उत्थै इ'नें इक फ्रिज ते इक वाटर कूलर जेह्ड़ा ऐ, एह् बच्चें गी डोनेट कीता। एह् स्कूल जेह्ड़ा चुलाना डंसाल नगरोटा दे कोल जेह्ड़ा पौंदा ऐ, उत्थूं दा एक्स सरपंच न उत्थूं दे अनिल बरसालिया, ओह् अनिल बरसालिया, इ'नें सानूं वीडियो भेजे दा और उ'नें thanks कीता डीआईजी शिव कुमार शर्मा दा ते डीएसपी अरविंद संब्याल दा कि उ'नें बच्चें गी इस गर्मी दे बिच दो चीजां जेह्ड़ियां न, कूलर ते फ्रिज जेह्ड़ा ऐ, ठंडे पानी दा कूलर ते फ्रिज जेह्ड़ा डोनेट कीता। एह्दे कन्नै बच्चें गी थोह्ड़ी जेही इस गर्मी च राहत मिलनी। और बकायदा उत्थै बच्चे जेह्ड़े हे, हून काफी लोक जेह्ड़े स्कूल दे, बाकी होर बी ऐ हे, सारे बेहियै ते डीएसपी अरविंद संब्याल जेह्ड़े डीआईजी शिव कुमार शर्मा दे आफिस बिच जम्मू च न, ओह् गेदे हे उस बकायदा उ'नेंगी डोनेट करन, ते उं'दा उ'नें thanks बी कीता। एह् साढ़े कोल हे अज्ज दे मुद्दे, वीडियो, फोटो जेह्ड़े भेजे दे हे। कल फ्ही मिलगे। प्रोग्राम गी पूरा दिक्खना, लाइक करना, शेयर करना। एह् प्रोग्राम पावर्ड बाय श्री साई राम इंटरप्राइज, जेह्ड़े वंडर सीमेंट दे सीएंडएफ।